जणा। हे भगवान। ओ, आ हिंदी वाली बीनणी ऊभी है नी अठीने। हिंदी आवती है, पर मारवाड़ी बोलनी कोनी आवती है। पर म्हारे को घर का काम करने में घणा जोर आवता है। हे भगवान, कोई एड़ा तरीका बताई दो जिससे मने घर का कोई काम नी करना पड़े बस। हिंदी बोलने वाली ऐसे काम करती हुई चोखी थोड़ी लागती है। ए हिंदी री पूंछड़ी। काकी सा, मने हिंदी बोलनी आवती है, मारवाड़ी कोनी आवती है, पर मैं हिंदी की पूंछड़ी कोनी हूँ। ए हमें कोई करां पसे, थू अतरी बढ़िया हिंदी बोले, जणे मैं हिंदी री पूंछड़ी तो केवणी ज पड़ी के थने, हैं? मूं हावळ ज कूं। ए थारा हाऊजी कित गया, हैं? चिंटू री मम्मी नी दिखे री है, कठीने गया? सासू माँ तो अबार घर पर कोनी है, वो तो कठे बारे गए हैं। आ, बारे गयोड़ा है, है ना? तो थे पछे आवणा, हमार तो जाओ थे। ए, मूं थोरे काकी how लागू, हैं? है ने मूं थोरे घरे आई ने थू मोरे पगे नी लागी। ओ, पगे लागू। ए, यूं कोई पगे लागे है? अतरो अतरो यूं कोई पगे लागीजे जको? पगां रे मांय झुके ने पगे लागो भाई। अरे काकी सा, मैं तो आज के जमाने की हिंदी बोलने वाली बीनणी हूँ, मैं तो ऐसे ही पगे लागती हूँ। ओहो। ए जा, एक गिलास पाणी तो लेन आव मारे, हैं, गळो परो सूक्यो, एक पाणी पाव मने। क्यों, थाके घर में पाणी कोनी काई? हैं? अठे काई वास्ते पाणी पियोगे? घर पे जाके ही पीव लेणा। मारे को तो बिया ही काम का घणा जोर आवता है और मारी सासू माँ ही मने इत्ता काम बुलाई देवती है। अब थे तो मने काम मती बुलाओ। आ हिंदी री पूंछड़ी तो कुछ ज्यादा ही बोले री है, इने तो मजो चखावणो ज पड़ी हमें। काई सोच रहे हो काकी सा? ए हिंदी वाली बीनणी, मूं यूं केवती, थू कतरो काम करे है? ए, मूं तो जदे ही अठे आऊं, हेंग दिन तने घर रा कामां में लाग्योड़ी ज देखूं। ए भाई, वा छोटोड़ी बीनणी तो अतरो नी करे, थू घणो काम करे, हाची। सच में आपको मारी कदर तो हुई ना, मैं बहुत काम करती हूँ वास्तव में। ए, वो ईज तो मने ध्यान है, पर कोई है कि अब रोज रोज चिंटू री मम्मी रे हामी तो कहीजे कोनी, पर मने ध्यान है, तू इन घर रे मायने हेंगां ऊं घणो काम करे, हेंगां ऊं ज्यादा काम करे। मेरी सासू मारे कने ऊं घणा काम करावती है, छोटोड़ी बीनणी कनूं की काम कोनी करावती है। मारा इतना बढ़िया मेकअप है ना, हेंग पसीना में बह जावता है। सच में मैं घणा काम करती हूँ। देख तू अतरी फूटरी है, अतरी तने हिंदी बोलणी आवे, फेर ही तू ई घर मायने अतरो काम करे। थने तो महाराणी वे ज्यूं बैठे ने राज करनो चाहिए। करना ही पड़ता है, मैं करना तो कोनी चाहती हूँ। ए, काकी सा है जितरे तू चिंता नी करनो। मारे कने एक एड़ो बढ़िया आइडियो है, जको मूं थने बताई देऊं। पछे थने ई घर में कोई काम नी करनो पड़े, थने ई घर रा कोई की काम नी बुलावे। हे, सच में? ए सोळे आने सोची, मूं कदे आज तक झूठ बोली ज कोनी, मूं तो हमेशा साची ज बोलूं। सच में मन्ने बहुत जरूरत है एड़ा तरीका की, बताओ तो सही। है ने वो आइडियो है नी, मूं आज तक किने ही नी बतायो, मूं थने बताऊं। अरे काकी सा, एड़ा कोई तरीका है तो मने बताई दो ना जल्दी से। ए यूं कीकर बताई दूं है, पहली मारे पगे लाग नीची झुकेन। हाँ, हाँ, लागती हूँ। हाँ, यूं एकदम बढ़िया, जीवती रे, जीवती रे। कमर टूट गई मारी, पर मैं पगे लाग गई। ए, यूं ही हिंदी बोलती रे, यूं ही मारे पगे लागती रे। मैं काकी सा जल्दी से मन्ने वो तरीका बताई दो जिससे मन्ने की काम नहीं करना पड़े। हाँ, हाँ, बताई देऊं, बताई देऊं। इतरा तावड़ा मूं आई हूँ, जकी तो बताई ने जाऊं। बैठ तो जाऊं पहली, है। तू तो बैठनो नी कियो, मूं खुद ही बैठ जाऊं, है, बैठूं, है। ओ, हमें मूं बैठी परी है के? काकी सा, बैठने की काई जरूरत थी, ऊबे ऊबे भी बताई सकते थे, पर कोई बात कोनी। अब मने जल्दी से बताई दो, कौन सा तरीका है वो? ओ, बताई देऊं, बताई देऊं, इतनी उतावली काई वास्ते वेवे री है? ए, पहली मूं अतरा तावड़ा में आई हूँ, ठंडो ठंडो पाणी तो पाव मने, है। घरे आई हूँ मूं, पाणी पाव पहली मने। पाणी पावणा पड़ेगा। लावती हूँ, लावती हूँ। हाँ, जल्दी ला, जल्दी ला, ठंडो लाईजे हो। ए काकी सा ने आज तक कोई नी हमज पायो, तो आ कोई चीज है जकी मन्ने हमज ले है? मूं काकी सा हूँ, काकी सा। ए लाई के? लाओ, लाओ। ओ काकी सा, पाणी लेके आई गई मैं, लो। ओ, हाचो ठंडो ठंडो लागे रियो है। काकी सा, अब बस जल्दी से वो तरीका बताई दो मने, जिससे मने घर का कोई काम नहीं करना पड़े। हाँ, तो देख, ओ जको तरीको मूं तने बताऊं नी, ओ किन्ने ही नी बतावणो है। देख, ओ मारो है नी बहुत ही आजमायोड़ो है ने बहुत बहुत ही पक्को तरीको है, ओ हमेशा काम करे, ओ सासुआं रे आगे तो घणो काम करे, हमेशा मूं ई तरीका ने ज आजमावती। थू कोई ने बताईजे मती, ओ तो थू अने ठंडो पाणी पायो अने मारो इतरो मान करियो, जणे मूं थने बताई री हूँ। अच्छा काकी सा, जल्दी बताओ ना, बस अब तो मारे से खटाव नहीं हो रहा है, बताई दो जल्दी। हाँ तो हावळ हुण, कोई करनो कि ज्यूं ही कोई काम बुलावे नी, व्यूं ही बेहोश वेई जाणो। बेहोश? हाँ, ज्यूं ही कोई केवे नी कि ओ काम कर बीनणी, झाड़ू काढ़ के कचरो काढ़ के रोटी बणा के चाय बणा, व्यूं ही बेहोश परो वेवणो। बेहोश वे जाए नी, पसे थने कोई काम नी बुलावे। बेहोश होई जाऊं? हाँ, बेहोश वेणो तो आवे नी तने, हैं? यूं माथा रे हाथ लगावणा, हेन केवणो, मने चक्कर आवे रिया है, मने चक्कर आवे रिया है। हेन यूं गोल गोल माथा ने घुमावणो, ने यूं आंख्यां घुमावणी ने नीचे पड़ जावणो। अच्छा। है, पछे कोई सही कतरो ही हेला पाड़े ने कतरा ही मुंडा माथे पाणी ढोळे ने कतरो ही थपड़ा ठोके ने कुछ भी करे नी, पाछो उठणा ही ज नी जित्ते वो काम खत्म नी वेजा जित्ते। हमजी? है ने ज्यूं ही वो काम खत्म वे के, अरे, अरे, मने थोड़ो चक्कर परो आयो, यूं केवता केवता उठ जावणो। बेहोश तो मैं वेई जाऊंगी काकी सा, पर आपका ये आइडिया काम तो करेगा ना, हैं? कटे मारी सासू को ठा पड़ गया कि मैं बेहोश होने का नाटक कर रही हूँ काम से बचने के लिए, तो घर में घणी रामायण हो जावेगी मारे पछे, हैं? ए, मारा आइडिया काम नी करेगा, जणे कीका आइडिया काम करेगा पछे, हैं? ए, मारे कनू मोटा मोटा देश आइडिया लेवा ने आवे, ओ तो घणो छोटो आइडियो है, ओ तो यूं भागी, थू करेन तो देख। अच्छा। ओ तो पछे ओ मोदी जी ने चॉकलेटां रो पैकेट लेन इटली जावा रो आइडियो कुण दीदो? मुईज तो दीदो, काकी सा ईज तो दीदो है तो पछे। हे, अरे काकी सा, मने तो ठा ई कोनी हेता। ए, मूं कदे झूठ बोलूं ईज कोनी, हैं, मूं तो केवूं नी जदे सच ईज केवूं। मारे मुंडा मूं तो जको निकले नी, वो साच ईज निकले। ओ देख ले तू, काकी सा कदे झूठ नी बोले। ठीक है काकी सा, अब तो मने थाकी बात बहुत अच्छे तरीके से समझ में आई गई। थे चिंता मती करो, मने मारवाड़ी कोनी आवती है, लेकिन मने आइडिया घणा बेगा समझ में आई जावता है। अब तो मैं सब कर लूंगी, कोई काम नहीं करना पड़ेगा मने। हैं, हमज गई? तो ओइज आइडियो करनो, ज्यूं ही काम बुलावे, बेहोश। सासू जी आए गए। ओ, सिंधु री मम्मी आया परा। अरे राम रे। मूं तो कणे आई थी, हिद कियोड़ा हेता थे। अरे काकी सा, बेजा गर्मी पड़े ओ भाईयो। ए, बैठो, बैठो। थे तो क्यो, देख लो, मिंदर जा रही हूँ, जिते पसीना हूँ भीज गई हूँ काटी। अरे भाईयो, बेजा पसीनो आयो है, बेजा गर्मी है। अब की तो जेठ को मिन्नो बेजा तप्यो काकी सा, ओ बेजा तप्यो। ओ सिंधु री मम्मी, ओ जेठ जी तो भले खाली तपे न रह जावे हैं, पर आ जकी जेठाणी आवे नी फड़फड़ करती, आ मने आंख्यां देखियोड़ी नी सुहावे, एड़ी आवे फड़फड़ करती पूरो घर भरे न जावे। हैं? जेठाणी? ओ आंधी, हैं? ओ तपे जको जेठ है तो आंधी पछे जेठाणी है, हैं? ज्यूं जेठाणी फड़फड़ फड़फड़ करे नी, यूं आंधी फड़फड़ करे, हैं? घर भर दे भाई, ओ माऊ तो सफाया ही नी वे तो को। ये आंधी में जेठाणी में कोई फर्क है? की फर्क नी है, दोई एक जेड़ी है। सही क्यो भाई, ओ अठीन तो आ गर्मी र आंधी आवे जणे पूरो घर भरी जा, साफ करबो में कोन्या पाछो। और मोटोड़ा बीनणी, ऊबा ऊबा काई देखो, तावड़ा में आई हूँ, थोड़ो पाणी पाओ ने, गळो सूखे मारो। काई, मैं पाणी लेके आऊं? हाँ, पाणी। आवते आवते मने काम भुलावणे लाग गए थे तो सासू जी। भाईयो, बेजा जोर आवे ने काम को मोटोड़ी बीनणी ने तुम्हारे है। पाणी लेर आओ गिलास ठंडो। दिखे कोनी मैं कितो पसीना पसीना हो रही हूँ जो कि। बेहोश वेजा, बेहोश। मारे को तो चक्कर आव रहे हैं माँ। ए सासू जी, मारे को तो बेहोशी आव रही। ओह, मारे को तो चक्कर आव रहे हैं माँ, मारे को बेहोशी आव रही है। तो बेहोशी आव रही है माँ, मैं बेहोश वेव रही हूँ माँ। हैं? अरे काई होगो? बीनणी? ओले। ओ, थार मोटोड़ी बीनणी तो बेहोश वेगी चिंटू री मम्मी। बेहोश हो गया तो। आ तो लाण बेहोश वेगी चिंटू री मम्मी, हमें आ पाणी कीकर लाई थोरे? गर्मी की वजह हुयो लो। अरे छोटोड़ा बीनणी, पाणी लेर आओ थोड़ो। पाणी को केता ही के बेहोश होगी काकी सा, बताओ। ओ, इतरो बेगो तो इने होश कीकर आए चिंटू री मम्मी, वा थां छोटोड़ी बीनणी पाणी लेन आ जाई, पछे होश आई इने। मम्मी जी, पाणी। पाणी आईगो सिंटू री, पाणी पियो, पाणी पियो, ठंडो ठंडो पाणी पाओ सिंटू री। अब जार कठे सांस आयो, गळो सूखगो म्हारो तो। और सिंटू री मम्मी रे पाणी आईगो है, होश में आ परी, मोटोड़ी बीनणी, होश आयो कोई? पाणी आई गया। अब मने थोड़ा थोड़ा होश आव रहा है माँ। ओ आवे रियो है, होश आवे रियो है। थोड़ा थोड़ा होश पाछा आव रहा है। आईगो होश पाछो? अरे, माथा तो घूम रहा है माँ, पर होश थोड़ा थोड़ा मने आई गया है। काकी सा, मने होश आई गया है थोड़ा थोड़ा। वा जण, जाओ उठो, म्हारे काकी सा के वास्ते चाय बणार लियाओ थोड़ी सी, जाओ, अब होश तो आई गो थाने पाछो। म्हारे को चक्कर कीकर आव रहे हैं? म्हारे को तो चक्कर आव रहे हैं। माँ, म्हारे को चक्कर आव रहे। मैं तो बेहोश हो रही हूँ माँ, मैं तो बेहोश हो रही हूँ माँ, चक्कर आव रहे माँ। चाय बणाबा को कहता ही पाछी बेहोश होगी। भाई काकी सा, ओ काई चालो है? ओ मने कोई ठा भाई कोई चालो है चिंटू री मम्मी, मने कोई ठा भाई, थोरे घर री थो जाणो, थोरे बीनणिया री थो जाणो भाई, थे सासू बहू जाणो, मने कोई ठा। मूं तो मारी भोली डाली हूँ भाई, ओ मने मारे कोई ठा नी है। थाने कोनी ठा जण छोड़ो, केने पूछणो है। छोटोड़ा बीनणी, जाओ, थे ही माके वास्ते कोई नींबू पाणी की चाय की बणाओ, जको बणा द्यो, गर्मी बेजा पड़े। आ तो बेहोश होगी अब, थे ही बणा द्यो। हाँ मम्मी जी, बणाऊं। ए मोटोड़ी बीनणी, चाय थारी देराणी बणावे री है। ए तने होश आयो कोई? देवराणी गई चाय बणावणे। थोड़ा थोड़ा होश आव रहा है माँ पाछा। हमें थोड़ा थोड़ा होश आया है मारे को पाछा। होश आवे रियो है, होश आवे रियो है। पाछो होश आएगो। भाई, आ बीमारी तो जोर की है काकी सा, हैं? काम भूलाता ही तो बेहोश हो जा। हेर पर जियां ही कोई दूजो काम करबा लागे के होश आ जा। साची में बेहोश हो गई थी माँ। काकी सा, थाका आइडिया काम कर रहा है। बेहोश हो गई थी माँ मैं तो। वाह भाई वाह। छोटोड़ा बीनणी जाओ, थे चाय एक पाणी की बणाओ जो कोई बणाओ। मम्मी जी, मैं यां केवी कि मैं चाय बणाऊं जिते जेठाणी जी ने केवो ना, ऊपर छत ऊं कपड़ा लियावे ज्यूं, धूप बहुत तेज है, कपड़ा कलर उड़ जाई। जेठाणी जी, थोड़ा कपड़ा लियाओ। हाँ, तो लियाई तो मोटोड़ी बीनणी, कपड़ा काई लिया कोनी सके कि डागला ऊं, कपड़ा तो लियाई सको, छत पर जार, जार कपड़ा लियाओ जाओ, धूप के मायने सगळा खराब हो जाई। माँ, मारे को पाछा चक्कर आ रहा है। माँ, मैं तो बेहोश हो रही हूँ। माँ, मैं तो बेहोश हो गई। भाई काकी सा, आ क्यां की बीमारी आई है, हैं? काम भुलाता ही बेहोश। ओ चिंटू री मम्मी, आ तो आजकल हर घर में बीमारी वे री है। हाची, हर बीनणी ने बीमारी वे री है। ज्यूं ही काम भुलावा, व्यूं ही बीनणिया बेहोश वे जा। भाई, ओ मोटी बीमारी है। मैं तो यान की बीमारी कदी कोनी देखी, आपां ने तो कदी कोनी हुई यान की बीमारी। कोई नई बीमारी है की? ओ, आ नवी बीमारी है चिंटू री मम्मी, हमार हमार ज आई है बाजार में। हमार जकी है नई नई बीनणी आवे नी, विना ने ज वे आ घणी। ओ, नई नई बीनणिया में ही हुए, सही केवो थे। छोटोड़ा बीनणी, थे ही लियाओ कपड़ा, चाय आई बणार। आ तो अब बेहोश ही हुई। पर चिंटू री मम्मी, ओ इनो तो कोई इलाज भी कोनी, हाची। हाँ, छोटोड़ी बीनणी है, थू ही लिया कपड़ा है, थां जेठाणी तो बेहोश हुयोड़ी है। ठीक है मम्मी जी, मैं ही लियाऊं। और मम्मी जी, वो मैं यां केवे कि बे भंवरी बाई आया, बे घरे वो कोई फंक्शन है तो वो जीमण को बुलावो देवा वास्ते आया। अरे हाँ, मैं तो भूल ही गई। काकी सा, आज तो बे शुक्ला जी के रे भंवरी बाई के घरे जीमण को न्यूतो है, थाके आयो ओलो। हैं, कोई भंवरी बाई रे घरे जीमण है आज, हैं? ए भाई, मारे घरे न्यूतो नी दीदो अजे तक, हैं? मूं हमार फोन करे ने के दूं, शाम रा मूं ही थोरे साथे चालूं चिंटू री मम्मी, हैं? ए, मारे बुलावो कीकर नी दीदो? है, मूं हमार फोन कर देऊं, पछे बुलावो दे देई वा। है, नी देई तो, है नी, पाड़ोसियां रे बुलावा ने कोई उडीकणो चिंटू री मम्मी, मूं हालूं थोरे आगे। ए, शुक्ला आंटी के घर पे खाना है काई? माँ, मने को तो बताया ही कोनी था पहली, है? ए, छोटोड़ी बीनणी को कने बताई दिया है। माँ, मैं अबार तैयार होने लाग जाती हूँ, अबार थोड़ी देर तक तैयार हो ही जाऊंगी। पर थे कियां चालो मोटोड़ा बीनणी, थे तो इयां बेहोश हुओ, हैं? कोनी काकी सा? और इयां घड़ी घड़ी बेहोश हुए जका ने भाई बारे कोनी ले जावां, हैं? बट लुगायां के मायने बेहोश हो जा कर जा जणे, कोई लुगाई चाय बणाबा को ई कह दे, तो ये तो फटकेण का बेहोश हो जाई, हैं? कोई पाणी पकड़ाबा को ई कह दे, तो ये तो फटकेण का बेहोश हो जाई। काम भुलाता ही बेहोशी आवे है ना? नी, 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 हंसी उड़ावे फालतू की। रेबा दो, अटे ही रियो थे तो। नहीं, नहीं माँ, मैं खाणा में बेहोश कोनी होऊंगी माँ, मैं खाणा में बेहोश कोनी होऊंगी। हाची कियो भाई चिंटू री मम्मी, हाची कियो है, मिनखों रे मायने वटे बेहोश वेजा कर जा तो कतरी हंसी उड़े। नो, नो, नी चिंटू री मम्मी, नी ले जावणो, इने अटे रेवा दो। काकी सा सही अटे ही रहो थे तो है। हाँ, इयां बेहोश हुए जका ने बारे कठे ले जावां भाई, घरे ही रहो। थारे घर रो और मारे घर रो रुखाळो राखजे। ए मूं हेंग जीमेन परा आवां, यूं बेहोश वे जकी नी जावणो कटे बारे। तो रुखाळा राख लीजो घर का, अटे बैठा रियो। ए छोटड़ा बीनणी, थे तो आपणे काम कर तैयार हो जाओ, आपां सगळा चालां। अरे पर काकी सा, आप ऐसे कैसे कह सकते हो? माँ को समझाओ ना आप, मैं कोई बेहोश कोनी हो रही थी माँ, वो तो काकी सा है ना, ओ काकी सा, काकी सा कोई करे? हैं? हिंदी री पूंछड़ी ने काम भुलावे जण तो आ बेहोश वे जा। अर खावा ने जको आगे भीर वी है। कठे नी ले जावणो चिंटू री मम्मी, हैं? काम भुलावता ही देखो बेहोश वेगी, हैं? तीन चार बार काम भुलायो थे बेहोश वेगी, हैं? अन खावा ने जको फट कहण के भीर वेगी, हैं? नी ले जावणो चिंटू री मम्मी, नी ले जावणो। माँ, नहीं, नहीं, ये काकी सा है ना, माँ, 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 मारी बात सुणो, काकी सा है ना। आ तो नाटक करे चिंटू री मम्मी, काम हूँ बचण वास्ते नाटक करे। थे तो कई है कि भोळा डाळा हो, हमजो कोनी है, पर मूं हेंग हमजूं एड़ी लुगाई ने। मैं तो इण हिंदी री पूंछड़ी री शकल देखे ने पहचान लूं है, केड़ी के जकी। मूं केवूं नी, आ नाटक करी री है। कोई बेहोश नी वे चिंटू री मम्मी, बस इने काम रो जोर आवे रियो है। हमज्या थे? आ सुणो, ये जो शिक्षा दी ना, वो काकी सा है ना, काकी सा। अब रेवा दे, रेवा दे, घणो कोई बोल न केवा वाली, हम काई मत, हमेशा सगळा ने सावळ शिक्षा देणी चिंटू री मम्मी, कावळ शिक्षा कदे नी देणी। मूं तो आज तक कोई ने कावळ शिक्षा नी दी है। ए भाई मोटोड़ी बीनणी, ए लखन चोखा कोनी है, हैं? घर में काम भुलावे न तू बेहोश वे जावे। वाह ए वाह, यूं कोई बेहोश वे? काकी सा है ना, काकी सा। तू तो चुप ही रहे अबे, हैं? अब थने चिंटू री मम्मी देख लिया थने ने, मूं ही देख ली थने ने, छोटोड़ी बीनणी देख ली, मैं हेंग देख लिया थने। काकी सा कई थाने फोन कर लियो और हाँ, तैयार हो जाओ, पर चालां। ए, चिंटू री मम्मी, मूं जाऊं घरे, हमार तैयार वे न आऊं, शाम रो आपां भंवरी बाई रे घरे जीमण ने चालणा पछे, है के? ओ मने लेन चालजो, पहले तो जाइन फोन करन केवूं मारे घरे बुलावो दे, आज तक मारे घरे बुलावो नी दियो है। केड़ी केड़ी लुगाई है, याद ही नी रेवे इन्होंने। आऊं मूं पासी है, ए, आ तो बेहोश नी वे, नाटक करी री है, झूठ बोले है। आऊं मूं पासी आऊं। काकी सा मने बोलणे तो देवता पूरा, मने बोलणे ही कोनी दिया, माँ मारी कोई गलती कोनी थी। बेहोश हुई आ। मन्ने भी जीमणे जावणा था।